पूनम झावर 14 अगस्त 1969 ते पैदा थी। 53 सालनि जी अदाकारा जो लुक हाणे मुकमल तौर ते तब्दील थी चुको आहे। हू पंहिंजूं तस्वीरूं ऐं वीडियोज़ इंस्टाग्राम ऐं ॿियनि सोशल मीडिया प्लेटफॉर्म्स ते शेयर कंदी रहंदी आहे। संदसि ग्लैम ॾिसी मदाह बि हैरान रहंदा आहिनि। पूनम झावर फिल्म मोहरा में सुनील शेट्टी जी ज़ाल जो किरदारु अदा कयो हो। फिल्म में संदसि ख़ूबसूरती जी साराह कई वई हुई ऐं अदाकारा रातो रात स्टार बणिजी वई। खेसि ना गजरे की धार गाने ज़रिए वॾी पज़ीराई ऐं सुञाण मिली, पर संदसि कैरियर खे को फ़ाइदो न थियो। पूनम खे फिल्मुनि में नंढा किरदार मिलिया, पर मरकज़ी अदाकारा तौरु पंहिंजी सुञाणप ठाहिण में नाकाम रही। पूनम झावर खे फिल्म मोहरा खां पोइ फिल्म ओ माय गॉड सां सुञाण मिली। हूअ अक्षय कुमार जी ओ माय गॉड फिल्म में साधवी अंदाज़ में नज़र आई ऐं मिथन चक्रवर्ती सां स्क्रीन शेयर कयई। हाणे हिन फिल्म जो ॿियो हिसो 11 अगस्त ते रिलीज़ थियण वारो आहे। फिल्म में अक्षय कुमार मरकज़ी किरदार में आहे ऐं हिन भेरे पारेश रावल जी जाइ ते पंकज त्रिपाठी आहे। माज़ी में पूनम झावर जी सादगी ऐं ख़ूबसूरती फिल्म शौक़ीननि जो ध्यानु हासिल कयो हो। इन जे उबतड़ हाणे मदाह संदसि ग्लैमर ऐं अंदाज़ ॾिसी हैरान आहिनि। कॾहिं साड़ी त कॾहिं ओलह लिबास में पूनम पंहिंजूं वीडियोज़ शेयर कंदी आहे। पूनम अॼु ताईं मॉडलिंग जी दुनिया सां वाॻियल आहे। इन खां सवाइ हुन प्रोडक्शन में बि पेर रखियो ऐं कुझु प्रोजेक्ट्स बि ठाहिया आहिनि। पूनम शाहिद कपूर जी फिल्म आर राजकुमार में बि कमु कयो हो, पर कंहिंखे संदसि अहिड़ा किरदार यादि न रहिया ऐं यादि रहियो त बसि सुनील शेट्टी जी फिल्म मोहरा वारो किरदारु। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk